चरणारविन्दसंयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः सामं मोक्षदं चैव ओंकाराय नमो नमः। पूज्याय राघवेन्द्राय सत्यधर्मरताय च भजतां कल्पवृक्षाय नमतां कामधेनवे आपादमौलिपर्यन्तं गुरुणाकृतिं स्मरेत् तेन विघ्नाः प्रणश्यन्ति सिद्ध्यन्ति च मनोरथाः। नमस्कृत्य नरं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। स्वभावतोपास्तमस्तदोषमशेषकल्याणगुणैकराशं व्यूहाङ्गिनं ब्रह्म परं वरेण्यं ध्यायेम कृष्णं कमलेक्षणं हरिम्। अंगे त्वामे वृषभानुजामुदां विराजमानामनुरूपसौभगं सखी सहस्रे परिसेवितां सदा स्मरेम देवीं सकलेष्टकामं स्मरेम देवीं सकलेष्टकामम्। गोविन्द हरे गोपाल